एंग्है मेंदरा लक्की रहते। चुप गहड़ी दस देरी मुंजा केरा। अक्कुन एन अंड़सकन, मोनिका तिर्की अंड़सकी रई, अंकित, प्रतिभा कुजूर, और निकिर रअनर होले कमेंट ननोर होले पता लग्गो। तो लगे अन्ती क्लास ओरे नन्दत, ओन्टा नन्ना ती मुन्द बअदन कत्था रई कि क्लास नन्ना गही ख़ोख़ा नू इन्द्रिम तकनीक मनी काली, होले अगर डिस्कनेक्ट हूँ मनी काली, होले नीम जरा ससरा एरके, हो सके ऑनलाइन फिर से बरोन एन, होले एरके, चलो एन्ने लेखा दी मंजकी चा, नन्ते नन्ते दी डिस्कनेक्ट मंजा केरा, ख़ने अदी ख़ोख़ा नू पुना लिंक कमआ लगे केरा, तो जरा सा ख़ोख़ा नू पढ़चकन। लगे अन्ती अक्कुन नाम सिलेबस पत्त नू कत्था कछनखरना कोड़े ननोत। ठीक। एरा इन्ना ता जे टीप रई, ईद राजेश उराँव जोहार सर बअदत, होरमा जोहार, होरमारिन जोहार, जम्मारिन जोहार, मोजरा नंदन होरमारिन। तो इन्ना ता जे टीप रई, आद बीए लेवल गही रई। अरा बीए लेवल मन्ना चड्डे ईदिंग बओन कि जे हनी सीजीएल चिआ लक्कन, जे ग्रेजुएशन लेवल गे ने एग्जाम चिअना बरना, चाहे एकअम जेएसएससी गे एकअम एग्जाम मनो, कइया नू ग्रेजुएशन लेवल गे रई। अइया नू ग्रेजुएशन लेवल नू जे टीप बस्ताना टूड़ना मनी, अदिन एरना लग्गो। ठीक रई। तो अन्ने लेखा दिंग हनी टीप रई, ई टीप हूँ ग्रेजुएशन लेवल नू बस्ताना टूड़ना मनी। ई टीप गही नामे जे रई ची अयंग अचरन। पहें टीप गही मुन्दा टूड़का रई ची अयंग अरचन। ठीक, इद एंगा लगे इद प्रिंटिंग मिस्टेक मना ओंगी। पहें जे मूली पोथी जे रई, अइया नू चिचका रई अचरन ची अयंग। ठीक रई? अचरन ची अयंग मना, चाहे ची अयंग अचरन। एन्दरा ही कि मनो, एन्दरा ही अदिन ती बग्गे फर्क मल पड़ा रई, ई बग्गे इयना चाहिए। ई टीपन टूड़ुस तलदस दौले कुजूर। ठीक रई? ई बग्गे याद रई। आर ई जे टीप एका तो होचका रई एका पोथी ती, आ पोथी गही नामे रई मुन्ता पूंप झुम्पा। एरा कुँड़ुख़ साहित्य नू जे रई, ईद मुन्ता पूंप झुम्पा जे पोथी रई दौले कुजरस गही, अदी गही महबा ई बग्गे रई, ई बग्गे रई तेंगा पोल्लोन कि ढेर बग्गे अदी कोहा महबा मनी। अरा एकसानिम एकअम कोर्स मना, अइया नू इदिन अम्बा दरा नन्ना ननोर होले एंगा लगे कि एन्दरा के एन्दरा फाका रोदें कालो। अन्ने लेखा ई जे टीप रई, हनी, मने ई पोथी जे रई मुन्ता पूंप झुम्पा, इदिन कंपटीशन के नजर ती मला एन्ने हूँ बचना टूड़ना चाही, एन्ना चाही। बढ़िया टीप रई। दौले कुजरस गही कुन्दरना लोहरदगा जिला नू मंजकी रई, अरा ईस गही नेड्डा, कुन्दरना नेड्डा रई 22 अप्रैल 1921। अरा जियान मन्ना, माने मुंजरना गही बेड़ा जे रई, ईद रई 1 दिसंबर 1953, 1 दिसंबर 1953। मैं, जो कालर बाचका चा जरा सा हिंदी नू हूँ तेंगा गे तो हिंदी नू हूँ कत्था नना लक्कादन, कैरारा अमके गुट्ठी निकिर। दौले कुजूर की लिखी, श्री सैयद दौले कुजूर की लिखी हुई पुस्तक मुन्ता पूंप झुम्पा, उस पुस्तक को पढ़ना चाहिए। इसलिए नहीं कि कंपटीशन है, क्योंकि उसमें कुँड़ुख़ भाषा की जो लिखी हुई कविताएं हैं, वो बहुत ही सिंपल भाषा में और बहुत गहरी बातों को बताया गया है। अगर कोई कुँड़ुख़ सीखना चाहते हैं या कुँड़ुख़ में कुछ बातों को व्यक्त करना चाहते हैं, तो उनकी कविता को पढ़ना सबसे बेहतर होगा, ऐसा हमको लगता है। पढ़ना भी चाहिए। और लगभग लगभग उनकी कविताएं हैं जो वो हर कोर्स में शामिल हैं। 1950 की प्रकाशित यह कविता काफ़ी गहरी बातों को कहा जाता है, तो इसलिए इसको पढ़ना चाहिए। जो दौले कुजूर थे, उन्होंने मैट्रिक किया, ग्रेजुएशन किया बीएन कॉलेज से, बीएन कॉलेज पटना से। इसके बाद रांची प्रेस में उन्होंने नौकरी की। तो हमको लगता है कि इस पढ़ने के दरमियान में उन्होंने बहुत सारी किताबों को पढ़ा होगा, खास तौर पर अंग्रेजी, उनका माध्यम था अंग्रेजी माध्यम, और उन्होंने बहुत सारी किताबों को पढ़ा, जिस कारण से उनको लगा कि मैं भी अपनी भाषा में कुछ बातों को कह सकता हूँ। और उन्होंने उन भाषाओं को कहने के लिए अनुवाद की तरह नहीं, उन्होंने उन भाषाओं को पहले सोचा अपने मन में कि हम क्या है, किसी चीज़ को अपने मन से सोच के रूहानियत तौर पे उस किताब को उन्होंने लिखा है। ऐसे उन्होंने अनुवाद के तौर पर एक पुस्तक है अंग्रेजी की, रुबायत ऑफ उमर खयाम, इस पुस्तक को उन्होंने अनुवाद करने का प्रयास किया, लेकिन अनुवाद करते करते उनकी मृत्यु हो गई, जिस कारण से यह कार्य अधूरा रह गया। तो इदिन एन्टा बओम इदिन की कत्था जे दौले कुजूरस गही रई, आस गही नंजका नलख इन्ना एमा गही कोहाँ खुर्जी मंजा केरकी रई। ई बा कत्था बओत। तो बरओत अक्कुन नाम ई टीप नू अचरन ची अयंग। तो इदिन बाचकन ची अयंग अचरन। अचरा जे रई आद ख़द्दर गे लिए रई। अचरा अयंग ती नेदत, अयो ती नेदत कि एकसन इल्चका लग्गी निके एन्ने हूँ ख़द्दर इल्चका लग्गी अचरा ख़ोख़न कालोर दरा नूख़ोर कालोर। एन्ने लेखा कत्था मनी अरा इल्चका लग्गी ख़ंदरा तुक्की। जे अचरा जे रई बहुत सेफ जोन हिके, एकदम प्रोटेक्टेड जोन हिके, एन लगे कि यदि अक्कुन इय्या नू अचरा नू बरओन कालोन होले अक्कुन एंगा एन्दरा हूँ मला मन्ना बरे, एंगा निकिर एन्दरा हिकी नना पोल्लोर, एन्ने लेखा लग्गी। तो आ कत्था नीर इसन टूड़ा बेद्दकादस। पहें ई जे कत्था रई, ईद एंगा लगे कि ई टीनेजर गही पत्त नू रई। टीनेजर बाचा, चाहे इन्दिम कोहाँ मना काला, आर तंग्यो गही मुन्दभारे नू सन्नी दिम मनोर। चाहे कितने भी बड़े हो जाए, माँ के सामने तो सब छोटे ही रहते हैं। जब कोई मुसीबतें आती हैं तो हम माँ को ही याद करते हैं। तो अन्ने लेखा दिम ईस गही रई, तो ईस गे लग्गा लगी टूड़ुस गही कि एन जे अक्कुन एन्दरा हूँ मल अख़दन, दर दुनिया नू अंड़सोन होले असन ढेर बगर नलख मनो, अरा एन बेड़ारोन कालोन, एन एकसन कालोन मल कालोन एन्दरा ननोन। ख़ने आस अयंग ती अचरन नेदस मादस के एंगन जरा सा ख़ोंड़आ लोहय, अचरन नुड़आ लोहय एंगन, होले एंगा गे जिया जरा कोड़े लग्गो। एन्ने लेखा दिम आस कत्था बआ बेद्ददस। एरा टीप नू एरोन आस एन्देर टूड़कादस, इदी कत्था एरोन। सन्नी ले मनी एंग्है अयंग, अथाह मेर्ख़ा नू उड़ियारा लगी, उड़ियारा लगी खतरा हूँ मल खतरी, मुदा इजा गे अड्डा बेद्दा हूँ पोल्ली। ईस बआ लक्कदस के एंगा जो जिया मन जे रई, मन चंचल रई, मन दिमाग। तो आद एंगा सन्नी कोना रई, माने छोटी सी दिमाग है मेरा। अभी हमने बहुत सी चीज़ों को देखा और समझा और जाना नहीं है। दुनिया बहुत बड़ी बड़ी बातों को सोच रहा है, हम उतनी बातों को अभी सोच भी नहीं पा रहे हैं। अथाह मेर्ख़ा नू उड़ियारा लगी रई, माने इस बात, जब हम यहाँ दुनियादारी में आते हैं तो बहुत सारी बातों को सोचते हैं। एंगा लगी कि ढेर बग्गे कत्थन एन घोखा लक्कादन, बड़ा बड़ा कत्था एंगा जिया नू बरआ लक्की रई। एन एन्दरा ननोन मल ननोन, कभी एका बारी लग्गी कि एंगा ईद कोड़े लग्गी, एका बारी लग्गी मला आद कोड़े लग्गी, एका बारी लग्गी कि मला ई पेल्लो ठीक रई, एका बारी लग्गी कि मला आ पेल्लो कोड़े रई। एन्ने लेखा लग्गी कत्था। एका बारी लग्गी कि जतरा कुदना चाहिए, एका बारी लग्गी मेला कुदना चाहिए, एन्ने लेखा एंगा मना लक्की रई। उड़ियारा लक्की रई, माने एन स्थिर दिम मल, एकदम अतरा हितरा मना लक्कादन। खतरा हूँ मल खतरी, मतलब पहें रई कि खतरा मल खतरी, पहें कत्था रई कि हनी काला लक्कद उड़ियारा लक्की रई जे मैना, तो आद खतरो होले ख़ेख़ेल नू बरो। तो ख़ेख़ेल नू खतरा मल, तो अन्ने बअदस के एंग्है मन जे जिया जे रई, आद ढेर बग्गे कत्था एंग्है बआ लक्की रई। अदिन बआ लक्की रई। एरा ओन्टा कत्था बओन एन अक्कुन जे नीम कमेंट नना लक्कदर, एन कमेंट गही कत्थन एन मुंजरना बेड़ा नू अदी गही जवाब चिओन। ठीक रई? जे अक्कुन एकसन रहचकन। जे नाम जो हनी मैना जे एकासे उड़ारा लक्की रई, होले आद ख़ेख़ेल नू बरो एका बारी, एका बारी खतरो कालो, निकल दिन लौर चोर होले खतरो कालो होले बरो। मखले मैना तो उड़ारा दिन लक्की रई। त अन्नेम कत्था रई कि एंग्है जिया जो रई आद उड़ारा लक्की रई, नन्ना नन्ना घोख एरा लक्की रई, नन्ना नन्ना चीज पसंद नना लक्की रई। पहें एन ख़ेख़ेल नू मल बरआ लक्कदन, ख़ेख़ेल नू होरमर रअनर। एड़पा पल्ली, सर समाज होरमर ख़ेख़ेल नू। तो ख़ेख़ेल एन एड़पा पल्ली ता कत्था गुट्ठी मला घोखा लक्कदन, एन नन्ना नन्ना आलोन एन घोखा लक्कदन। तो ख़ाल लक्कदन हनी जे जोंख़ बेड़ा मन्ना कानर होले ढेर बग्गे आलर हनी घोखनर गुट्ठी नन्नर। अन्ने लेखा दिम बआ लक्कदस कि एन ढेर बग्गे कत्था घोखा लक्कदन। और एन ख़ेख़ेल नू हूँ मल बरआ लक्कदन, एकसन एंग्है सर समाज आयो बाबा बग्गे रअनर अन्ने लेखा। मुन्दा इजा गे अड्डा बेद्दा हूँ पोल्ला लक्की रई। पहें आस बआ लक्कदस कि लगे एन इसन बरआ बेद्ददन, ते एन इसन ओक्कोन इलोन अरा कत्था ननोन, अन्ने लेखा हूँ कत्था मल मना लक्की रई। आस किर्रा दिम पोल्ला लक्कदस, आस ढेर बग्गे चीजन घोखा लक्कदस, अन्ने लेखा दिम बआ लक्कदस आस। तेरा एन्ने लेखा हूँ मनी के जोंख़र जे मन्नर कानर आर ढेर एका चीजन हूँ एरो होले पुना पुना चीजन एरो होले आर गे कोड़े लग्गी, अतरा कुद्दोर, इतरा कुद्दोर, एन्ने कुद्दोर, स्थिर मल रअनर। एन्देर कि हुरमी चीज आर गे कोड़े लग्गा लक्की रई। लग्गी कि ई मेला हूँ कुद्दना ची, ई बेंजा हूँ काना ची, आ बेंजा हूँ काना ची, एन्ने लेखा कत्था लक्की रई। एन्ने लेखा मन्ना ती दिम आलर बचना टूड़ना हूँ नना पोल्लनर। ठीक रई। मुन्द बारे अक्कुन अगुवारत नाम। मने अक्कुन एंग्है सन्निम रई, बोलुम रई। अक्कुन अन्नु नीदी ताका दिम निंदकी रई। अरगी अंड़सा अक्कुन चेड़ा पड़िया अदिगी एका तरा उरोय अजगुम उड़ियारो। ई कत्था बआ लक्कदस एरा जोंख़र गे रई, हेलो, मेंदरा लक्की रई का मला? बआ लक्कदस मन जे रई, एंग्है मन जे रई, आद अक्कुन एका तरा हूँ मल रई, आद सन्नी कोना रई आस गही। बोलो रई, बोलो बअना गे पत्त नू ईस बआ बेद्ददस, बोलो गे पत्त नू कि एकअम सन्नी ख़द्दर रअनर, आरिन एकस कत्था बे अन्ने लेखा मनो कालो। पहें कोहार गे नू एन्ने लेखा मल मनी, सन्नी एकस तेंगे अदिन दिम अख़ोर कालो। सन्नी बेड़ा नू एकस बाचर कि भई, तेताली मोख़ा लक्कदय, बिज्जा चले केरा, निंग्हैन कुल नू, होले अक्कुन आद परदो मन उरगो, मन उरखो बई तत्ती अदम पर मन परदो कालो, होले एकस काले बरे। तो सन्नी बेड़ा नू काला दरा बार बार एन नू एरा लक्कद के भई, सही नू मन कुन्दा लक्की रई का, अन्ने लेखा, इनके बाचे चिच्चर होले ख़द्दर गे जिया नू उक्किया केरा। तो अन्ने लेखा दिम बअदस कि एंग्है मन जे रई, एंग्है दिमाग जे रई, एंग्है जे जिया जे रई, आद एकदम अक्कुन सन्नी रई, सन्नी, एकस सन्नी रई, बोलो लेखा, बोलोर लेखा लक्की रई, सन्नी लेखा। एकस कत्था बे अन्ने लेखा दिम, एम बग्गे एन घोखा हूँ पोल्ला लक्कदन, एरा हूँ पोल्ला लक्कदन, अन्ने लेखा ईस कत्था बआ लक्कदस। बअदस हूँ। अक्कुन एंग्है ताका नू नीदी ताका दिम निंदका रई। मतलब एन्दरा हूँ मल्ला, एकदम खाली रई। एकासे हनी खलिया बर्तन जे मनो, अइय्या नू एन्दरा निंदकी रई। अइय्या निंदकी रई, खलिया मल्ला, अइय्या एन्दरा निंदकी रई, ताका निंदकी रई। भंडा अगर हनी बोर खलियारकी रई, अम्मू मल्ला। तरे अम्मू मल्ला तो अइय्या नू एन्दरा रई, अइय्या खलियारकी मल रई, अइय्या नू ताका निंदकी रई। अन्ने लेखा दिम टूड़ुस तेंगदस कि एंग्है मन नू जे रई, दिमाग नू रई, नीदी ताका निंदकी रई। पहें बअदस कि ताका निंदकी रई, पहें अइय्या नू एन्दरा हूँ मल्ला। ना सच रई, ना झूठ रई, ना लोभ रई, ना काम रई, एन्दरा हूँ मल्ला। बस ताका निंदकी रई। अन्ने लेखा दिम ईस तेंगा बेद्ददस ईस। अरगड़ी अंड़सा अक्कुन चेड़ा परिया इदिगी। माने बआ लक्कदस अक्कुन कोहा मल मंजकी रई, अक्कुन हूँ सन्नी दे रई, बोलो लेखा दे रई। एंगा होरमर कोड़े लगनर, एंगा होरमर बेसे लगनर। एका तरा उरोय अजगुम उड़ियारी। निकिर एकस कत्था बअनर, अन्ने लेखा दिम कत्था मनी काली। एन्ने लेखा दिम कुँड़ुख़र गे हूँ मनी। कुँड़ुख़र गे नू रई आर गही नू एन्दरा हूँ मल्ला, आर गही नू एन्दरा हूँ मल्ला, कुँड़ुख़ा नू एन्दरा हूँ मल्ला, पहें कुँड़ुख़र नेखा संगे रअनर, एका संगे ओक्कनर इलनर, अन्ने दिम कुँड़ुख़र गही मेद्दो मनी काली। एन्ने लेखा दिम तक ईस बआ बेद्ददस, मने अक्कुन एंग्है सन्नी रई, बोलोम रई, अक्कुन अन्नु नींदी ताका दिम निंदकी रई, अरगी अंड़सा अक्कुन चेड़ा परिया अदिगी, एका तरा उरोय अजगुम उड़िया रई। अच्छा, पुना कुन टीप तरा कालोत मुंजरना बेड़ा नू। निंग अचरन ची अयंग आद धरचकी दिम रओ, मलतो बीड़ी बिल्ली नू इजा हूँ पोल्लो। एकाम बरंडो बोंगतो हूँ टको, मुखारो बदाली माड़ा हूँ टको। ची अयंग अचरन। कत्था ईस बआ बेद्ददस कि अयो एंग्है जे मेद्दो रई आद हुरमी लेखा मना लब्बदी। आर एन अख़ा पोल्ला लक्कादन कि एकाद एंगा कोड़े मनो, एकाद मल कोड़े मनो। ने एंगा कोड़े रअनर, ने एंगा मल, ने एंगा संगे रअनर, बरा संगे एन्देर ननोर, इदिन कत्थन तेंगा पोल्ला लक्कादस। ख़द्द जिया रई होरमर दिम कोड़े लगनर। ख़द्द बेड़ा नू होरमर दिम कोड़े लग्गा लक्कनर, हुरमी पेल्लो एंगा कोड़े लग्गा लक्की रई, आ हुरमी तरा एंगा जिया काला लक्की रई, रिझ रंग हुरमी तरा काला लक्की रई, रिझरा हूँ लक्कादन एन। पहें एन मल अख़ा लक्कादन ते एन नेकन अख़दन, ने एंग्है ती चोन्हा नन्नर, अरा कोहाँ रअनर, अरा आर एरका रअनर, बढ़िया रअनर, त आद रअनर, आद रई अयो। अयंग जे रई, आद हुरमी कत्था अख़ा लक्की रई। अयंग एंगन बछाबओर अयो, निकिर एंगन एन्दरा हूँ नना पोल्लोर। अयंग गुसन रओन होले निकिर एंगन एन्दरा नना पोल्लोर। निकिर ख़द्दर भले गलती ख़द्दस गे दिम मना, निकिर लवा बरओर होले अयो मला लवा चिओ। अमा। तो इदिंग रई। तो ईस गे लग्गी कि एन अयंग गुसन अंड़सोन हो, अयंग गुसन अंड़सोन होले एंगा गे एन्दरा हूँ मल मनो, ख़ने आस बअदस हूँ, निंग अचरन ती ची अयंग, आद धरचकी दिम रओ। माने अयो नीन एंग्है गुसन नीन समठालो है, एंगा नीन एंग्है गुसन रओन होले निकिर एंगन अतरा एतरा बंगड़ा पोल्लोर। अतरा ख़द्दर गे हूँ ले एन्ने कत्था रई। अयंग संगे रओर, अयंग ननो होले निकिर ख़द्दर नीन बिगड़ा पोल्लोर। मलदव नलख नन्ता पोल्लोर। मलदव मेद्दो आर गे नू बरा पोल्लो। अदिन बस मलतो बीड़ी बिल्ली नू इजा हूँ पोल्लो। अयो निंगन अम्बोन दरा एन एकसानी कालोन होले एन एकासे उज्जोन एन। अयो निंगन अम्बोन दरा कालोन होले बीड़ी बिल्ली। बीड़ी माने बिड़ना, जे बिड़ना जे रई, माने दुनियादारी ता जे कत्था जे रई, नलख जे रई, ज्ञान रई, विज्ञान रई, अरा मलदव कत्था रई। अदी ती तो एन जब कत्था रूबरू मनोन होले आर गुसन रुक्कोन होले तो एंगा तो कुक्क नू जाहल रओ। एन अख़ा दिम पोल्लोन, एन्दरा ननोन मल ननोन। अरा ई बग्गे गहनी कत्था मना लक्की रई कि ख़न्न एकदम तेभरो कालो। ख़न्न बिल्ली दिम मल रओ। एकासे मनी स्कूल नू लुड़कुड़िया नू एकसन हूँ कानर गुट्ठी ख़द्दर गुट्ठी ढेर कोहाँ कोहाँ ज्ञान की कत्था मना लक्की। एन्दरा हुरमी ख़द्दर बुझुरआ लक्कनर, मला बुझुरआ लक्कनर। आर गे लग्गा लक्की ईद एन्दरा हेके, मला हेके, न्यूटन के लॉ हेके, कि भाई A plus B whole square हेके, ईद एन्दरा मंजा, इदी ती एन एन्दरा ननोन एन। एन्ने लेखा दिम कत्था मना लक्की, रई तो कोहाँ बात, रई तो कोहाँ, इदी ती ढेर कोहाँ कोहाँ नलख मनो। पहें ईद एंगा एन्देर नलख बरओ। अन्ने लेखा एन अंड़सोन, होले एंगा गे तो लग्गी कि एन एन्दरा एंके अख़ा दिम पोल्लोन एन। एन्दरा हूँ मल अख़ा लक्कादन। बलना लेखा कत्था मना लक्की रई। ख़ने आस बअदस कि अयो, नीन निंग्है अचरन एंगन इय्या लो है। एन बहरी उरखोन तो बीड़ी बिड़ना जे रई, जे बीड़ी जे बिल्ली रई, आद एंगा असन एन ठठा पोल्लोन एन, एन रआ पोल्लोन एन, इजा पोल्लोन एन, अन्ने लेखा लग्गी। अयो, नीन निंग्है अचरन एंगन इय्या, होले एंगा कोड़े लग्गो। एकाम बरंडो बोंगता हूँ टको। अयो एन बहरी निंगन अम्बोन दरा कालोन एकसानी। होले अयो निकिर हूँ एंगन बेगड़ोर चोर एंगन। ई बग्गे कत्था आस बआ लक्कादस। पहें आस मल अख़ालकस एन्दरा रई। आस गे लग्गा लग्गी कि एन बिगड़ारोन कालोन। पहें ई कत्था दी बअदस कि अयो एन निंगन अम्बोन दरा एकसानी कालोन। होले हूँ आलर एंगन बिगड़ा ओंगनर। एंगन हनी संगे साथी नना ओंगनर। नशा पान गे कत्था तेंगा ओंगनर। तो मलदव कत्था बाना लेखा कत्था बआ ओंगनर, गाली गलौज मंजा केरा, या फिर रिझ रंग ती हनी तोकना, हनी नालना नू रओन कालोन, अरा बचना टूड़ना मल ननोन, एन्ने लेखा हूँ नलख मना ओंगी। तो अयो, एंगन नीन बछवा लो है, निंग्है अचरा नू उइया लो है। एन्ने लेखा दिम कत्था ईस बआ बेद्ददस। एरा अयो, नीन अगर नीन निंग्है अचरा नू मला इये, होले मोख़ारो बादाली बरआ लक्की रई, आद एंगन माड़ा टकी। माने मोख़ारो बादाली के मतलब मलदव आलर, मलदव कत्था, बिगड़ारना कत्था, इबड़ा सब एंगा संगे मना ओंगी। तो आयो इबड़ा सब ती एंगन बछुआ दरा उइया। अयंग एंगन बछुआ, अयंग नीन निंग्है अचरा नू एंगन उइया लोहे। ई बअदर दी टीपन मुंजा लक्कादन, टीप इदिम बग्गे रई। बग्गे एन्दरा हूँ मल्ला, ई टीप जे रई निमा गे डिस्क्रिप्शन लिंक जे रई, अइय्यन ख़क्खरो कालो, और मला होले हनी इदिन हूँ ई जे टीप रई, एंग्है जो चैनल रई हनी टेलीग्राम चैनल रई, पंकज सर क्लासरूम, अइय्या नू हूँ हनी चिचिकलोन। अरा इय्या ती जे जे निंगा एकद मला बरआ लक्की रई, अदिन नीम मेनके, अदिन एन तेंगोन, ओन बट्टी पन बचदन चिदन, सन्नी ले मनी एंग्है अयंग, अथाह मेर्ख़ा नू ओड़ियारा लगी, ओड़ियारा लगी खतरा हूँ मल खतरी, मुदा इजा गे अड्डा बेद्दा हूँ पोल्ली। मने अक्कुन एंग्है सन्निम रई, बोलोम रई, अक्कुन अन्नु नीदी ताका दिम निंदकी रई। अरगी अंड़सा अक्कुन चड़ा पड़िया अदिगी, एका तड़ा ऊरोय अजगुम उड़ियारी। निंग अचरन ची अयंग आद धरचकी दिम रओ, मलतो बीड़ी उल्ला नू इजा हूँ पोल्लो, एकाम बरंडो बोंगता हूँ टको, मोख़ारो बदाली माड़ा हूँ टको। ची अयंग अचरन। इदिम बग्गे रई, अक्कुन नीम तेंगा, निमा गे एकसन एकसन दिक्कत मंजकी रई, एन्दरा मेना बेद्ददर कमेंट नना, ठीक रई। इदी संगे संगे ओन्टा और कत्था बओन कि चैनल नू नीम ज्वाइन हूँ नना ओंगदर, ज्वाइन नन्ना ती मुन्द ईद मनी काली कि जुक जुक क्लास जे रई या वीडियो रई आरिंग एरा ओंगनर आर। और इजगुते जे भी स्टडी हनी मटेरियल रई, नीम हनी टेलीग्राम चैनल नू हूँ एरा ओंगदर। फेसबुक नू हूँ ओन्टा हनी पेज कमचका रई, facebook.com/Pankaj Sir Classroom। असन हूँ काला दरा एरा ओंगदर, असन हूँ निमा गे नोटिफिकेशन ख़क्खरी काली। डेली के डेली नोटिफिकेशन, हनी डेली के डेली क्लास मनो 9:30 बजे ती, अरा जुक अगर हनी और क्लास नन्ना लेखा मनो होले एन तेंगते कालोन। और ओन्टा कत्था रई कि हनी एंग्है जो चैनल रई, अइय्या नू पैरी बकी, मने पैरी 5 बजे जे रई, आ बारी ओन्टा बक बरी, पुना बक बरी, हुरमी उल्ला। तो आ बक चिअना के प्रयास नना कि रोज, रोजे, रोजे नितकिम दी ओन्टा बक बरते कालो। अन्ने लेखा हिंदी ती कुँड़ुख़ डिक्शनरी बनाएंगे। ये सुबह सुबह प्रातः काल में 5 बजे सुबह एक नया नया शब्द जो हिंदी से कुँड़ुख़ है, वो रिलीज़ करते रहते हैं, तो वो भी बहुत लोगों को सहयोग कर सकता है। आप कोई भी शब्द अगर हिंदी से, कोई भी अगर हिंदी का शब्द कि जैसे कि पेड़ का कुँड़ुख़ क्या है, अगर पेड़ का कुँड़ुख़ जानना चाहते हैं तो आप टाइप कीजिए, पेड़ का कुँड़ुख़ क्या है। आप गूगल में सर्च कीजिए, पेड़ का कुँड़ुख़ क्या है। अगर इसमें से इस तरह का शब्द अगर आपको नहीं मिलता है, अगर आपको उसका यूट्यूब या फिर नहीं मिल रहा है, तो आप मेरे किसी भी वीडियो में आप कमेंट कीजिए, उसका शब्द हम देने का प्रयास करेंगे आपको। तो कोई दिक्कत जैसा हो हमको बताइएगा। लौपत्ता को क्या बोलते हैं सर? क्या है लौपत्ता? बताइए सर प्लीज। लौपत्ता, लौपत्ता एन्दरा मंजा भाई, एन बुझरा पोल्लकन एन, एन्दरा बआ बेद्ददय। उड़ी ती जोहार। हाँ, जोहार। अरुण टोप्पो। जोहार पुष्पा करके किस्पोट्टा। जोहार सर। सवाल गुट्ठी तेंगा परीक्षा नू बरना लेखा सर। ठीक है। जयनाथ उराँव, उराँव जी आस मेना लक्कादस, जयनाथ उराँव। खाली अयंग, खल्ली अयंग, एका पोथी तली, अच्छा, अच्छा, नाटक हिके। जोहार सर, उपन्यास हिके कि कथपंडी। अच्छा, ई तो हनी डंडी हिके, कथडंडी हिके। ईस गे उरखना उल्ला एका चानू। ऐसे कुन्दरना, हनी दौले कुजरा से कुन्दरना उल्ला रई, 22 अप्रैल 1921, 22 अप्रैल 1921। अच्छा, लापता, लापता बुझरा पोल्लकन एन्दरा बाचकर ने। लापता हिंदी हिके, एन्दरा हिके, कुँड़ुख़ में क्या बोलते हैं? लापता हिंदी शब्द है कि क्या शब्द है? अच्छा ठीक है, देखते हैं, आप उसमें कमेंट कीजिए, हिंदी शब्द है कि क्या शब्द है, नहीं पता चल रहा, हम नहीं समझ पा रहे हैं। लापता, लापता। ठीक है, देखते हैं, जैसा होगा आपको कमेंट करके बता देंगे। तब तक के लिए सबको जोहार। कल इसी समय में मिलेंगे 9:30 बजे, और उस समय हम लोग फिर एक नए चैप्टर, नए के साथ बात करेंगे आप लोग के साथ। ठीक है, यहाँ पे थोड़ा सा हमको ये है, इसलिए ज़्यादा देर नहीं ले पाएंगे। एतवार को देखते हैं, अगर जैसा समय मिलेगा वैसा हम क्लास लेंगे। हो सकता है उस दिन हम ज़्यादा क्लास भी ले सकते हैं। ठीक है, रेलवे नू काम नना वीडियो एरदन अजम दव लग्गी। कोड़े रई, एंगा उत्साह ख़क्खरा लग्गी रई। जमा ओन्टा कुना इदी हनी रई कि एन एंग्है प्रयास इदिंग रई, एन आशा हूँ नन्दन कि जेएसएससी नू बग्गे ती बग्गे कुँड़ुख़र बरोर। एन ई बग्गे आशा नन्दन एन। अरा general paper, first, second paper जे रई आर कोड़े से कोड़े बरा, अरा जे थर्ड पेपर जे रई कुँड़ुख़ रई, अइय्यन बग्गे ती बग्गे नंबर ख़क्खरा, ई बग्गे एन आशा नना लक्कादन। आ निमा गे ले जे भी नना लक्कादन, मेहनत नना लक्कादन, ई आशा नना लक्कादन कि एंग्है कुँड़ुख़र बग्गे ती बग्गे एसन अंड़सोर। आ जे बग्गे कुँड़ुख़र अंड़सोर, एंगा आ बग्गे खुशी लग्गो, एंगा इदी एंग्है प्रयास रई। लेगे अन्ती दव माख़ा मुंजा लक्कादन अन्ती। जय धर्म। दव माख़ा। अरुण टोप्पो, मोनिका तिर्की बाचचे, ठीक रई, तो मुंजा लक्कादन।